दोस्तों कल हमरा घर मनसा पूजा रहलू तो बात हाटा है गेलो कि मांस पाठा के मांस खाई के पाठा डोल आवाज बिराव हम बहुत दिक्कत कखनो कखनो बात करत करत जा हो तो बड़ी दिक्कत पाठा के मांस खासना जेते कम खाबे उतना अच्छा पाठा के मांस बहुत दिक्कत एक पाठा गिला पाठा ही जाओ आवाज तो देखी सुनी के दोस्तों पाठा के मांस एकदम खाइस ना।